जमाना झोराई सीधे जनवे से जाई, कोई के बराबरी के हुना करे पाई। गर्दा कदी समय गणना में 4% लोग देखल ह। जब मैं कोई एकजुट भइले एक साथ भइले तो 4 से सीधे 13 आ गई। तो केहू बराबरी ना करी, ओहू में अभी कमे बा, ओहू में अभी कम बा। डर बा लोग केनू कि पहले आगे आ जाई कोई से तो सबकर फाटेला, लेकिन कोई बात नहीं है। अशोक समाराट नमवे जे करबा, अवन झोराई सीधे जनवे से जाई, कोई के बराबरी के हुना करे पाई। ये जौना क्षेत्र में बा हम चाहिला कि अपन समाज सब केहू के सपोर्ट करे और सब केहू के आगे बढ़ावे। जे गायकी क्षेत्र में बा, जे पढ़ता लिखता, जे डांस करता, चाहे जे भी जौन क्षेत्र से बा, पेंटिंग से बा, चाहे क्रिकेट से बा, खेल कूद से बा, तो जब अपन समाज के केहू भी कौन भी क्षेत्र से केहू निकली तो हैजा गर्व महसूस होला कि ना अपन समाज के लोग बा। तो ये चीज़ नहीं खे कि खाली अपन समाज में गायकी लोग बाड़े, सब केहू बा, सब केहू के सपोर्ट करी सभे, जुड़ी सभे सब केहू से, ठीक नु। कैसे कि एक दूसरा से जुड़ले से सब कुछ जाने ला। हमने के समाज में एक से एक बढ़िया बढ़िया लोग बा, लेकिन हमने जुड़ नहीं खींचा पावत। तो थोड़ा सा आप सब सोशल मीडिया बानी जा, तो थोड़ा सा आप सब जुड़ी जा सब केहू से। और काफ़ी दिन से भाई लोग के डिमांड रहे कि भैया RLJD सॉन्ग एगो आवे के चाहिए, तो आप सबके डिमांड पर गाना आ रहा बा। थोड़ा सा आप सब सपोर्ट करब सभे। और बाद तब फिर गर्दा गर्दा गाना आई। एड्स में सुबोध कुशवाहा जी, ऐड में भैया कुशवाहा किंग जनतन ऐड नहीं कर पावत भाई, नेटवर्क थोड़ा सा होता, ऐड करत ही कट जाता, केहू बात नहीं है। और आप सब कोई दिक्कत नहीं है, बात करी सब ऐसे ही। तो गाना काल छूटा तटे सम्राट फिल्म्स भोजपुरी पर। तो जे भी भाई गाना बा जरा सुने के, तो थोड़ा सा आप सब यूट्यूब पर जाइम जा और अपन भाई के सपोर्ट करी सके। और बाकी तो लोकगीत अभी दशहरा के सीजन चल रहा बा। अभी देवी गीत अभी हाले में एगो छूटल होला कि हमार जान के आवाज़ राखी माई। आप सबके हम गाना सुनावा तनी, पिछला बार सुनैनी है, लेकिन क्या करो थोड़ा सा नेटवर्क इशू के चलते लाइव कट गई है। जरता रे देखी के ढेरे बिरादर, पता नहीं खेबो कनी के लाग बुझा फादर। इतिहास गवाह बा। अरे जरता रे देखी के ढेरे बिरादर, पता नहीं खेबो कनी के लाग बुझा फादर। अरे रचल इतिहास बाटे कवन मिटाई, त कोई के बराबरी केहू ना करे पाई। अरे जतिए बरांड बाटे आ देतानी बताई, आ कोई के बराबरी केहू ना करे पाई। आप सब भाई के गाना सुनी सभे और गर्दा गर्दा करी जा।